एड़पा नू बिनती मनालिया, प्रार्थना मनालिया, उल्ला इदिगे सवारी चिचकी रहचा। तो ईद बात इदिगे मला कि एम्है झंडा गुसन जैसे शक्ति तीखिलन मा गड्डा, ख़ने इदिन मने दिस्तार चिआ हेलरा और तेंगता हेलरा कि नीम गलती नन्दय, नीम गलती नन्दय बआ हेलरा। तेम बअदम कि अब मोधरकम केरकम तेम अक्कुन गड़ओम बआ कि फिर उरखकम दर गड़चकम। और बहुत ना सरना गुट्ठी नू, ने भरनी गुट्ठी मनी, सवारी गुट्ठी मनी, तो बहुत ही ज्यादा कभी कभी मनी कलते एरना गुट्ठी नू दूसरर गे दव मल लग्गी, नमार गे चलो ने बरदत आर गे कोई दिक्कत मल्ला, लेकिन मान बरु आलर गे थोड़ा सा एरना नू दव मल लग्गी और अदिन बअनर की थोड़ा सा कंट्रोल नन्ना चाहिए। तो निंग्है एन्दर सोच रई तेंगा। मला तो गलत सवारी चिओ होले तो नलदो दिम, मा नलदो से बाते मल्ला, लेकिन धर्मेस और चाला आयो गही शक्ति रओ मला तो कभी मना नलदो। अगर शांति नेआ लक्का हेलरका तो नीन अपने ख़ेक्खन किय्या नना के शांति नेचका तो अपने शांति मनो कालो। बस औंदे नू खतम रई। तो दगे ठीक रई, ई अन्ने संदेशन अख़आ और एन निंगन हूँ चाहोन कि कुछ तेंगा बढ़िया से। छोटे कोहा एंग्है ख़द्द ख़र्रा। जब एन हूँ चाला टोंका काला लियन, तो एकसन हूँ काला लियन, एकसन हूँ पुजारी अड्डा काला लियन, तो हुरमी गुसन एंगा गे सवारी ख़क्खरा लिया। और एका चाला टोंका कालोन असन में नाला किरे एंगा भरनी गने एंगा परेशान मना लिया। एड़पा तेड़पा नू टोंका नाल नू पूरा भरनी मना लिया। जब सच्चाई गही चाला अयंग और धर्मेस गही दुआ एका बखिन ती ख़क्खरा, आ बारी गलत सवारी कभी मा मनी। सच्चाई गही चाला अयंग गही पुकार नन्ना रओ, आ बारी में एंगा गे सवारी ख़क्खरी। जब एंगा गे उपास चिच्चा, 51 दिन गही उपास चिचकी रहचा तेन बीमारी गने एन बहुत कमजोर रहचान। से ले एन अबग्गे उपास मा झोकचान, 11 रोज नू उपास झोकचान, लेकिन अयंग गही शक्ति रहचा, ख़ने अक्कुन गूटी एन ठीकेम रएन और ठीकेम लग्गा लगी। जब आइंदा बाइंदा चाला टोंका हूँ कादत तो ओन्टा कनम अगुवाई और खड़ा और चाला टोंका नू सचमुच अयंग मा रई असन गलत सवारी मनी रई। से ले होरमा गही दिल नू एक्के गा मल्ला, से ले एन बआ चाहोन, एंगन ती छोटे कोहा सन्नी ख़द्द ख़र्रा, होरमा गही सचमुच नू आगे तरा रओ, ख़ेड्ड मूली नू अयंग गही शक्ति तो गलत सवारी मा ख़क्खरो। गलत सवारी हूँ ख़क्खरा लगी तो अयंग गने लड़ना मनी कि सच गही सवारी रई कि गलत गही सवारी रई, बाकिर लड़ना मनी। एन बस इन्दम बाकिर होरमा एंग्है। तो ये बहुत कोहा संदेश हिके नम्है समाज की प्रति और अक्कुन बहुत सारे सवाल गुट्ठी नन्नर और कत्था गुट्ठी बअनर गुट्ठी, सवारी के बारे नू, भरनी गुट्ठी के बारे नू। अगर इन्ने टाइप की अगर बरआ हूँ लग्गी रई तो अगर इन्ने दिक्कत या परेशानी मनी तो जरूर संपर्क नन्ना की कोशिश ननके। और ई मुड़मा पद्दन ती ई धर्म बहिन गर बहुत अच्छा अगुवाई नना लक्कन और ईर हूँ बहुत ज्यादा पहले सवारी गुट्ठी बरआ लिया, लेकिन अक्कुन ईर बहुत दव लेखा काम नना लक्कन और एकासे नंजकन ती, एकासे टाइप की भरनी हिके अदिन हुरमिन अख़आलनर, समझरालनर, तेंगा लक्कनर कि ईद आयो गही भरनी हिको या शैतानी भरनी हिको या रीझ गही भरनी हिको, एकासे भरनी रई अदिन हुरमिन इस्ते तेंगनर। तो अगर इस टाइप की अगर भरनी गुट्ठी बरई और अदिन चाहदर की थोड़ा सा कंट्रोल नन्ना की तो जरूर संपर्क ननके। तो दगे अक्कुन भजन पाड़ोत। टोंका काला गे सिंगार।